बोली बोली बाबा भूतनाथ की पहिला बेर कांवर उठैनी ए भोला जी पियवा के घरे आईनी पहिला बेर कांवर उठैनी करी भोले बाबा जी तने गोहार फूलवा हो जैसन बनवले हो रही बाबा हो निक नाई हारावा निक ससुरावा राखी हमार। घर के बहिनिया नियन ननद मिलल बाड़ी मैयो नियन हमार सासु मिलल बाड़ी। घर के बहिनिया नियन ननद मिलल बाड़ी मैयो मतिन हमार सासु मिलल बाड़ी। सुना भोला दानी बसयतने कहतानी करी भोले बाबा जी तने गोहार भूलवा हो जैसन बनवले हो रही भोलाए परिवार निक नाई हारावा ससुरावा राखी हमार। जखमी से मोहन राहुल पातिया बिचारे ले डॉक्टर जितेंद्र देख लिख लिख सवारे ले। आशीष पटेल शेखर पतिया बिचारे ले डॉक्टर जितेंद्र देख लिख के सवारे ले। सुना पिया लहरी तू बन गईला कहे सहरी करी भोले बाबा जी तने गोहार फूलवा हो जैसन बनवले हो रही भोलाए परिवार निक नाई हारावा निक ससुरावा राखी हमार। पियवा के घरे आईनी पहिला बेर कांवर उठैनी करी भोले बाबा जी तने गोहार फूलवा हो जैसन बनवले हो रही बाबा हो परिवार निक नाई हारावा निक ससुरावा